धणी रो चार कूट में है नाम। आछो ना करो उजळो, बठे आलम दुनिया आवे। जठे है सिधारो प्राणो, जणो, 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 जणो। बठे पृथ्वी पर परवाड़े, परवाड़े, परवाड़े। तो दाते रो बतावो है। और आज अठे दाते रो छठवें विश्वास जागरण रो आयोजन है। और बतावे री सब भक्तां री टेम ही है, फरमाइश ही है। तो बड़े भाव दाते रो बतावो सुणिया और दाते री याद। अरे जेठे रे असोड़ा दादा, हो गेरो गेरो गाजे रे दादा। अरे गेरो गेरो गाजे वो। अरे धीमा रे मदरा में बदला बरसाया रे भोळिया राम। अरे धीमा रे मदरा में बदला बरसाया भोळिया राम। अरे। बहन सिंगारा एकदम भाई ने याद करे, हे बीरा, दुनिया रे मायने आप बहुत सिद्धि पुरुष देवता हो, लेकिन आज मारी कई बहन है और बीरा कठी है तो बिल्कुल जरूर हेलो सुणी और मारे ससुराल वालों मन रो भरम मिटे के मारो भाई वास्तव में सिद्धि पुरुष देवता है। क्योंकि भक्तों, कलयुग रे मायने चमत्कार ने दुनिया नमस्कार करे और नमस्कार नहीं करे नी, जिते धणी रो चमत्कार होई सही, और जिते धणी रो चमत्कार होई बठी नमस्कार होई भक्तों। तो बिल जरूर दादे हेलो सुणियो और भगवता सेठ बहन री पुकार सुण पणा आवे और कई देखो बहन सिंगारा ने हेलो करे और कई बात बणे देखो।